नवनवीन भजन देखे सारू छोरा बंजारा यूट्यूब चॅनलेन सबस्क्राईब करो। जय सेवालाल। हा, ये समाजेर गाव इतिहास रे नायका। गोरमाटीर गाव इतिहास रे नायका। सुनो हमारी बातें ना। बेसेवाळेर गाव इतिहास रे नायका। सुनो हमारी बातें ना। हा। अरे बोल मको। अब ये माई कुंवारे तो कोई छे भिया। छे नी। से बाया वाळा छो। तमने दिखावटी वात। काय मत विचार। वाह। पछे भिया, पण दिखावटी वात कुणस? हा। हा। आंग आंग वेतडू। आंग आंग वेतडू, लाल नवलेरी। आकन धाकन काळी धुळेरी। आंग आंग वेतडू, लार नवलेरी। आकन ढाका कालडी धुळेरी। काय नातो छ आपलो? पछ वो झाडेरो, ढाकडारो, न आकेरो, न ये वेतडूरो, नवलेरो नातो काई? आपलो इतिहास। ये आपलो इतिहास। थोडसे ढूंढ बसिया, वेडेपणा नाही मत फर, नागपुरेर भरती हे जाईस तू। काय बघतो जो मत, ये भजन सांभळी बरोबर। वेतडू नवलेरी रनी भा। हा। पछ वोत बाबाजी, अब तमार काळेम, अब हमार काळेम तो 1.25 टाका, 1.25 टाका। पण जना आजही बी बांदरे छा हम, हा। वोई कलदीन गोकन, केमाई, आकेर पाने मन ढाकडार माई। अन वो सुतळीती बांधन। पछ वो हमार वायार माई, हमार याडी छ, हमार बाप छ, हमार भेन छ, हमार भेनोई छ। पछ वो आकन ढाकडारो, वेतडूरो, नवलेरी नातो काई? आक ढाक वो झाड कसेन हमार वायार माई चाते ते। अन वही आजकालेर छेनी। चालो भा, तमार एरिया सामू विये करन। परंपरा जुनी। जुनी परंपरा। भेन ठीक छ। हा। आपण छेई के आब सुआ सुआ करन वाया लगाडे छा पाच ईट मेलन। वा। पण ये वाया लगाय जकोण वात कूचू भिया। ये वाया, ये लगाय जकोण वात। कुकरे लगाय वाया? ये वाया कु काई लगाय जकोण? हा। गोरमाटीर गाव इतिहास। वेतडू नवलेरी। हा। किदे सुरुवात फेरान। वा। रोप दिने भिया सोटा मुसाळ। पछ रोपे तो रोपे। तार वाया काय सोटा मुसाळ? अरे। तू वाया होय कोनी की? अरे हवारी बापू। बस सोटा मुसळ रोपे तो रोपे। हा। ओर लार मेंदळ बांधे। बाबाजी बांधे काई? बांधे, बांधे। पछ वो मेंदळेरो तारो नातो काई भा? उ झाडे लारे मेंदळ। आपणे काई मालूम छे? मने काई मालूम? कुठे का बात, बात। तू का माती बिगड़। ओ हा। एक गायक्या रे भिया, एक गायक्या। हा। आ गायक्या जंगलेर माई ढोर लेगो भाऊ। शाबास। आ जंगलेर माई ढोर लेगो जना चरातो हिंडो, ढोरून गावडीन चराय चरायो। हा। ओ गायक्यान जकोण जंगलेर माई आवगी संडास। आयेर बाद। हा। पछ देखो वरपर, आब संडास तो आवगी के लागो। पण पाणी छेनी। पाणी छेनी। हा। पछ अचानक करणो आसो येसरीको मळगो। हा। सत्यानाश वे आना मार। आंगेती चल्यारो गण्या सरीको। किडा पडिय। केर माई? तमार माई दोई मा। वस्या माई, हानू केरो तू। हमें किडा पडक रन की। हिशोब मार हातेम। हा, हिशोब मार हातेम समको। पछ भिया। काई गोदडी सिरू पिरो छी काई तू? आपच मता हमार भजने मा आवची, माणिक महाराज सोबत डगा वजावची, येती का? का? पछ। गोरमाटी रा गाव इतिहास रे गायका। बस वेतडून नवलेरी रे नी बापा, लेरियार काई काम रे, लेरियार नवलेरी आणि वेतडून तीनीर नातो काई। करण बाबाजी, मारो आता कार्यक्रम समाप्त वेगो। मा असो जाहीर करू तो आता पूर्ण विराम देतानी।